खतरों के खिलाड़ी 13 के कंटेस्टेंट अर्चना गौतम, डेजी शाह और अरिजीत तनेजा में कुछ दिन पहले ही जंग छिड़ल रहल। वहीं अब शिव ठाकरे और ऐश्वर्या शर्मा के बीच खटपट देखे के मिलत बाटे। हैरत का बात ई बा कि खुद स्टार्स के इतर ऐश्वर्या शर्मा और शिव ठाकरे के फैंडम आपस में लड़ गइल बाना। इस झगड़ा के बीच शिव ठाकरे के फैंस ऐश्वर्या शर्मा के ट्रोल कइले का धमकी दिहला, जेके लेके अब ऐश्वर्या शर्मा चुप्पी तोड़ले वाली। ऐश्वर्या शर्मा इंस्टाग्राम स्टोरी पर शेयर कर शिव ठाकरे के फैंस के फटकार लगौली, साथ ही उन्हें सबक भी सिखौली। दरअसल ऐश्वर्या शर्मा का फैंस शिव ठाकरे और अरिजीत तनेजा के आड़े हाथों लिहल रहना और एक्ट्रेस का मजाक उड़ौले खातिर फटकार भी लगौना, जेकरे जवाब में शिव ठाकरे का फैंस ऐश्वर्या शर्मा के ट्रोल कइले का धमकी दिहना। शिव ठाकरे का फैंस पेज ऐश्वर्या शर्मा के टैग करते हुए लिखना, ऐश्वर्या शर्मा अगर हम टैगिंग चालू कर दिहनी तो रोवत फिरबू, समझा दा अपनी फैंस पेज के वरना। शिव ठाकरे के फैंस के जवाब देने में ऐश्वर्या शर्मा पीछे नहीं हटली। ऐश्वर्या शर्मा अपने इंस्टाग्राम स्टोरी पर शिव ठाकरे के फैंस के जवाब दिहली और लिखली, हम ट्रोलिंग के माफ़ नहीं करेली और आप सबसे आग्रह बा कि आप भी ऐसा ही करें। शो खाली मनोरंजन खातिर बाटे और इके वहीं तक रहें दी और एंजॉय करी। हमके समझ में नहीं आवत कि हमारी खातिर फैंस काहे आपस में लड़तना, जबकि हमन का खुद ये चीज़ के बढ़ावा नहीं खींचा देत। कृपया शांति बनाए रख, बाकी सब ऊपर वाला जानता ने। बता दी कि ऐश्वर्या शर्मा के साथ साथ नील भट्ट भी इंस्टाग्राम स्टोरी पर उनका पोस्ट शेयर के बाना। आपके स्टोरी पर का कहे बा कमेंट कर हमके जरूर बताएं। बाकी अपडेट के लिए देखते रहें ABV भोजपुरिया।